धणी अजमल घर अवतार, बापू आ जाओ। धणी अजमल घर अवतार, बापू आ जाओ। माता मेला बेड़ा लाल, बापू आ जाओ। मेरा लाल बापू आ जाओ। ए आ जाओ बापू, आ जाओ बापू, आ जाओ। ओ आ जाओ बापू, आ जाओ बापू, आ जाओ। माता मेला बेड़ा लाल, बापू आ जाओ। माता मेला बेड़ा लाल, बापू आ जाओ। अजमल घर अवतार, बेगो आ जाओ। अजमल घर अवतार, बेगो बेगो आ जाओ। ओ पड़िहारा को कोई परचो मांगे, पड़िहारा को कोई परचो मांगे, पड़िहारा को कोई परचो मांगे, पड़िहारा को कोई परचो मांगे। गढ़ पूंगल के मांय बापू आ जाओ। गढ़ पूंगल के मांय बापू आ जाओ। अजमल घर अवतार, बेगो आ जाओ। अजमल घर अवतार, बेगो बेगो आ जाओ। अगर काला गुरु गुजर सारका, काला गुरु सारका, अगर काला गुरु गुजर सारका, काला गुरु गुजर सारका, झुलरिया सगल की माँ, बापू आ जाओ। झुलरिया सगल की माँ, बापू आ जाओ। धणी अजमल घर अवतार, बेगो आ जाओ। अजमल घर अवतार, बेगो आ जाओ। माता मेला बेड़ा लाल, बापू आ जाओ। बेड़ा लाल, बेगो आ जाओ। सूता सूता पीर भड़क दे जाजा। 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 इतना की सुन पुकार बापू आ जाओ। इतना की सुन पुकार बेगो आ जाओ। धणी अजमल घर अवतार, बापू आ जाओ। अजमल घर अवतार, बेगो आ जाओ। ताला खुल जाओ गुजर सारका। ताला खुल जाओ गुजर सारका। खुल गया सगल की माँ, बापू आ जाओ। खुल जा सगल की माँ, बापू आ जाओ। अजमल घर अवतार, बापू आ जाओ। अजमल घर अवतार, बेगो आ जाओ। अजमल घर अवतार की जय हो, पृथ्वी के पालनहार की जय हो। रतनू बाबू रामजी महाराज ने सिमरे। धणी अजमल घर अवतार, बापू आ जाओ, माता मैणादे का लाल। ओ पड़ियारा को कोई परचो मांगे। गढ़ पूंगल के मांय बापू आ जाओ, धणी अजमल घर अवतार। महाराज, ओ पड़ियारा को कोई परचो मांगे है, पहली तो इने परचो दे। आडा ताला जुड़िया ही बिजळ सारका, अरे जुड़िया सजड़ की माड़, बापू आजा, धणी अजमल घर अवतार। तो बी टाइम पर देख आपका, और सूता सूता पीर भड़क देन जाग्या। और रतना की सुन ली पुकार, और उठता ही पूंगलगढ़ कानी दृष्टि गेरी। सुवा सुवा मण का ताला एकन जाता पड़्या। किवाड़ अपने आप खुल जाए, रतनू विचार करे, रे बाबू तो साथ है। अब भोगड़ी साणू नीचो कुण उतरेलो? तो बैठो आप रावळा में ढेल दी। सुवा पहर दिन चढ़ियो और वी टाइम पर पड़ियार तो उठ्या भी कोनी, क्यों बांकी राक्षसी गिरते ही। और बांकी माता ही बा उठी, तो उठ के और देखो सामी मिले है और रतना ने सांड पर देख और विचार करे, अरे वो बेटा वो गढ़वती है, आपणा सूं ठाडो है, अरे नी तो पड़ियारां की पुंगलगढ़ के मायने इयां भोगड़ी सांड पर बैठ रह जाए, लेकिन आं सूं ठाडो है। तो देख और जोड़ हाथ और एक तरफ बैठ जाए। रतनू देखी बोली जाणी कोनी। जा और रतनू कह रे, बहन जी, मारो मुजरो मानो। मैं आपने जाणी कोनी, कुण हो? बहन जी, मैं गढ़ रुणीचे हूँ आयो हूँ। और उबलती देख आपकी करी। अरे ओ टीड़ा, एक काम कर, गढ़ां की आबरू ले ली। तीन टापरा है गढ़ रुणीचे। तो बी टाइम पर रतन विचार करो, रे बोली को स्वभाव तो आकरो है। ब्याण जी खबरदार, को नाम लियो तो ब्याण जी आलो। मां कह मारे कोई सनातन नहीं है। कण मांगणिया कहीजे कामड़िया, और वो रामदेव जी कामड़िया, वो उनको ब्याई है। अच्छा, ब्याण जी ओ मारो बिचरेड़ो राम शकल में भूंडो है। थारे कोई चीज को अभिमान है के? बारे मारे किला है, कोट है। अरे मारे किला है, तीन किला असल धात का है, और चौथा किला के नीम लाग रही, वो भी धात को ही बने। बोला, वो काई कोनी समझे, ठहर जा बोला। बूढ़लती देख आपकी और आपका जो दंगण। तो पड़ियार उठ के मुंडा भी कोनी धोया और जार सभा जोड़ दी कचेड़िया में बैठ गया। बूढ़लती भड़केसी बोले, सुण रे गोपा साई, रुणीचे ऊं एक आयो कामड़ियो, मने ब्याण कर बतलाई। काई करां? बोले, पहले आज वो काई गिरियो हो? बोले, काट काट कुआ में गिरिया। बोले, गेर दो। गोपो उठ्यो, विष्णु उठ्यो, और उठ्या है पांचू भाई। और रतनू देव सामू आयो। और जाते हुए ब्यावला की कुंचड़ी बगाई। संभालो बोला। अब कुंचड़ी के मायने ब्यावलो मंडेड़ो हो, फाड़ आपका लगी बगाई। जा रे ओ टीड़ा, तुम जीवन दान दिया तो भूल राखो। चलो जा। एक काम करो, मैं बाई सुगना ने ले जाऊं। अरे सुगना ये तो चले जाए। रतनू विचार कर माड़ा एक एक ही। और बटों देख आपको और पाछो बावड़ो ना और बूढ़ती मिल गई। ब्याण जी, जाऊं बे। अरे तू ओ नाम मत ले ब्याण जी आलो। के कुण है तू? मारो बिछड़ेड़ो राम शकल में भूंडो है, फेर भी मान जाओ। बोले, ठहर जा। जिन्हें देखी अब गटर पड़ी। बूढ़लती भागी दौड़ी जा, बेटा वो कोनी मानेगी। जणा गोपो उठे, विष्णु उठे, उठ्या पांचों भाई। अरे रतना ने काट कुआ में राले भी सांडे पाई गए माई। छोटकी बाई को ब्याव करस्यां ना देस्यां दायजा के माई। अब गुड़ी सांड बाई का ब्याव में द्याला। और आपनू भी नाम वालों के पड़ियार भगुड़ी सांड दी है। तो देख आपका और पड़ियार काई करे है, रतना ने काट कुआ में गेर दिया। अब अठीने देख और बा नणदली जिकी को ब्याव करा, आ रचना बा देख रही। तो बा देख आपकी और कोई समय में बी बाई सुगना के अर बीके गोदी में जातो। जणा सुगना आर कांई कहती, बाई जी, कोई दिन माळो वीरो ठा जायलो नी, थे महल में पग नी मांडो। अर जिंदाड़े बीके सामने बियाळा बीरा ने काढ कुआ में गेर दी। अर भाजी जाय बाई सुगना कने और बधाई बांटे। नणदल बाई बड़कई सी बोले, सुणिए सुगना भौजाई, थारा पीवर से बीरो थारो आयो, थारूं मिल्यो के नहीं? बाई जी, माळो बीरो अब कठे है? तेरा बीरा ने काढ कुआ में राळ्यो अर बीकी सांडे पायगां के मांई। म्हारो भावज ब्याव करसी जणा देसी दायजा के मांई माळा बीरा की सांड। बोल्या, थारे यकीन नहीं है तो देख ले अटारियों में बंध री। तो सुगना को सिर्फ एक ही कमरो महल को, थोथा बांस, कागला उड़ाता, काळा बस्तर और बठे चाकी पीसर खाती, दुहाग। तो देख आपका और बाई सुगना अटारियां में देखे तो भगोड़ी सांड बंधी। और देख बी सांड ने और विचार करे, सांड तो म्हाली है, पण ई पर असवार कुण आयो? अरे आबाळा तो सब आ लिया, खाली एक भोळो ढाळो रतनू राई को हो सके। अर बो ही आयो। तो बी टाइम पर देख बाई सुगना और रुजन करे। और रुजन करे है और रामदेव जी महाराज को धूपे कहती उठाए और बी धूपिया ने और नीचे सामू फेंक दियो, फेंक दियो। और बाई सुगना देखो कांई एक रुजन करे है, के वार्ता। और जावे। अजमल घर अवतार की जय हो। सच्चे दरबार की जय हो। बताया है, रुणिचे री जाई ए माँ, मने पूंगलगढ़ परणाई। पूंगलगढ़ परणाई माँ, अरे दुखड़ा में परणाई। आजा रे म्हारा बीरा राम जी, सुगना बाई रोवे, सुगना बाई रोवे, बीरा आंसूड़ा ढलकावे। अरे थे तो कोनी आया बीरा, रत्ना ने क्यों भेज्यो? आणो हो तो तू आतो, रत्ना ने क्यों भेज्यो? पूंगल का आपणी हार पाती ने काच कुआ में गेरी। बीरा, आंतरे बैठी हूँ। मैं आ कोनी कहूँ कि मने रुणिचे ले चाल। लेकिन आंतरे बैठी बैठी ने इयां लगा दुख क्यों दिखावे? क्यों बेजा? तो बी टाइम पर देख आपका, ओ भाई सुगना, और काई एक रिजन करे की वार्ता। मर जावे। आधी आधी रात पीपर ऊपर चंदा रे। आधी आधी रात पीपर ऊपर चंदा रे। पुरजा जिया बुलावे रंग रा मेला में। अरे पुरजा अजमल घर अवतार की जय हो, सच्चे दरबार की जय हो। बताया है। आधी रात पहर को तड़को कुरजां जियां कुरलाई। जीवो राम दे, जीवो ब्रह्म दे, मर जाजे मैणादे म्हारी माई, मर जाजे म्हारा अजमाल जी दादा सुगना काने जाई। अरे घर तंवरां का जोशी मरजे, म्हारी दुखड़ा में करबो हो सगाई। बीरा 13 रतनां ने काढ अर कुआ में राळ्यो रे, बिकी सांड रे पाए गई कन। आतरे बेटी बेटी ने इयां लगा दुख मत दिखावे। तो बी टाइम पर देख आपका और श्री रामदेव महाराज बाई सुगना की पुकार को सुने और कांई वार्ता बण जावे। श्री रामदेव महाराज बाई सुगना की पुकार सुने और कांई वार्ता। अजमल घर अवतार की जय हो। सच्चे दरबार की जय हो। अब सूता सूता पीर भड़क देनी जाग्या। अर फुरमान फिरे बगाई। ऐसो अगीड़ो दानव धरती पर गुजरियो, म्हारी बाई सुगना ने सताई। चाकर ने धणी म्हारे हेलो देवे, चाकर हाजर आई, लूम झूम सोना की सागत्यां म्हारा लीला घोड़ा ने हाजर लाई। अब वे सवार धणी म्हारो चौक में ऊभा, और जाणे सूरज किरण उग्याई। तो चौक में आर ऊभा रिया, आधी रात को वगत हो। आधी रात को वगत हो। और बी टाइम पर महल के मायने सचिनन उजाळो। और माता मैणादे की आंख खुले। देखे तो श्री रामदेव महाराज है घोड़े सवार जा रहा। जाय घोड़ा की बागडोर पकड़ ली। माता मैणादे कैसी वो बोले, सुण म्हारा राम अवतारी। हाथ पगां के कांकण डोरड़ा अर बेलियां कुबेलियां सजाई, थाने कठे जाओ? रामदेव जी महाराज विचार करे, ठीक है, माता ने बताणी तो पड़सी। रामा कंवर भड़के सी बोले, सुणो मेलां रे माई, म्हारो घोड़ो माता his करे है, अर मैं बागां में सुरत लगाई। घोड़ो घुमाय के और बाग में बाहर पाछो आ जाऊं। तेल चिढ़ड़ा मेरा रायजादा बंदड़ा, अरे ऊजळी मेली को पालणो गिर जाए, मैं कोन जा भाई। ऊजळी मेली माता कुण उपाई और कुण माळे विरजाई, सारी गलात म्हारी रचोड़ी। रामदेव महाराज, मैं कोन जा भाई। विचार करे है कि एक बात है, माँ की ममता बेटा नूं बेटी पर ज्यादा हुवे। और जे वा तो असली बात बता दिया, आपां ने भेज दे। जणा रामदेव जी महाराज कहे, रामा कंवर भड़के सी बोले, सुणो मेलां रे माई। माता, मांझल रात मां एक सपनो आयो, बाई सुपने रोवे। रतनू राईको म्हारो कुआ में पड़्यो। इसलिए मैं पूंगलगढ़ जासूं। रामदेव महाराज, सुगना के दुख लिखेड़ो, जलम की दुखियारी है। और रतना राईका को काळ लेगो। और मैं जानकर इयां को दुख क्यों करूं, जिको थाने भेजूं? माता, पूंगलगढ़ जासूं, मैं कोन जा। तो ठीक है माता, पूंगल की तो टाळ कर दीसूं, पण बाग में तो मैं जा रही हूँ। 150 सहेलियां ने साथ में कर दी। एक काम करो सखी, बाग में ले जाओ और घुमा के और जल्दी पाछो लियो। और सहेलियां के साथ में रामदेव जी महाराज बाग में चले जाए और बाग में जा विचार करे कि तंवरां कने नहीं रैला तो तंवर कांई जाणेला रामदेव जी आप। और पूंगलगढ़ नहीं चालांला तो रतनू राईको और बाई सुगना तो ब्याव में कोनी आवे। ए लिए पूंगलगढ़ जाणो जरूरी है। तो अठीने देख और श्री रामदेव महाराज बाग के मायने एक लीला रचे और अठीने सहेलियां चारूं मेर बैठ रही। अरे परो नवलिया और मंगल बधावा बंदड़ा गा री। तो कांई बाग के मायने देखो लीला रचे दी वार्ता। विमल हर अवतार की जय हो। सच्ची दरबार की जय हो। अब देख और सहेलियां एरो पेरो कोनी बांधे। रामदेव महाराज विचार करे, तंवरा कन नहीं रला, तंवर काई जाणला भाई रामदेव जी आपने। अरे जियां आयो जियां ही गियो। भूंगलगढ़ नहीं चलां तो रतनू राई को और बाई सुगना ब्याव। तो बाग के मायने एक लीला रचे और काई वार्ता बण जावे। तो चाल रही हो गई।